सिरजन ही पुथी अध्याय 1। धर्मेस मेर्ख़ा और ख़ेख़लन सिरजाचस। ओरे नू धर्मेस मेर्ख़ा और ख़ेख़लन सिरजाचस। ख़ेख़ल बेगर रूप ही उजाड़ और सुनसान रहचा। अम्मद हुरमी अड्डन झपचकी रहचा और कोहड़े ऊख़ा रहचा और धर्मेसी बोलतस अम्म मइय्याँ मेढ़रारा लगियस। ख़ने धर्मेस पेसस, बिल्ली मनय कलय, तब बिल्ली मंजा केरा। ख़ने धर्मेस बिल्लिन ईरियस, आद दौ रहचा। ख़ने आस बिल्लिन और ऊख़न छिंडियस। धर्मेस बिल्लिन उल्ला और ऊख़न माख़ा बाचस। बीड़ी पुत्तिया और पैरी मंजा, ईद पहिल उल्ला रहचा। तापसिले धर्मेस पेसस, अम्मन भिने भिने छिंडा गे ओन्टा क्षेत्र मनय कलय। ख़ने अन्ने मंजा। एन्ने की धर्मेस अम्मन मेर्ख़ा ता अम्म और ख़ेख़ल ता अम्म नंजस की दुई बखरा नू छिंडियस। आ क्षेत्रन आस मेर्ख़ा नामे चिच्चस, बीड़ी पुत्तिया और पैरी मंजा। ईद दोसरा उल्ला रहचा। तापसिले धर्मेस पेसस, मेर्ख़ा किइय्या ता अम्म ओन्टेम अड्डा नू ख़ोंड़रय कलय और ख़ैका ख़ल्ल एथरय कलय। ख़ने अन्ने मंजा। आस ख़ैका ख़ल्लन ख़ेख़ल और ख़ोंड़रका अम्मन समुन्दर नामे चिच्चस। इदिन ईरियस की धर्मेस खुस पारस। ख़ने आस पेसस, ख़ेख़ल नू हुरमी खल्ल मन्न मास, बिया मन्ना, मन्न खोप्पा गुट्ठी और अपना अपना खल्ल बिया मन्ना खंजपा खंजना मन्न गुट्ठी कुन्दय कलय। ख़ने अन्ने मंजा केरा। एन्ने की ख़ेख़ल हुरमी खल्ल मन्न मास कुन्ताचा और इदिन ईरियस की धर्मेस खुस मारस। बीड़ी पुत्तिया और पैरी मंजा, ईद तीसर उल्ला रहचा। तापसिले धर्मेस पेसस, मेर्ख़ा नू उल्ला और माख़ा छिंडा गे बिल्ली गुट्ठी मनय कलय। अबड़ात मौसम, उल्ला गुट्ठी और बछर गुट्ठी छिंडा गे चिन्हा रूप नू नलख नना नेका। और ख़ेख़ल नू बिल्ली चिआ गे मेर्ख़ा नू अबड़ा बिल्ली गुट्ठी मनय कलय। ख़ने अन्ने मंजा केरा। और धर्मेस दुई ठो कोहाँ कोहाँ बिल्ली कमचस। कोहाँ बीड़िन उल्ला नू बिल्ली चिआ गे और चन्दोन माख़ा नू बिल्ली चिआ गे कमचस। आस बिनको गुट्ठिन हूँ कमचस। धर्मेस ख़ेख़ल नू बिल्ली चिआ गे, उल्ला और माख़ा नू बिल्ली चिआ गे, और बिल्लिन और ऊख़न छिंडा गे अदिन मेर्ख़ा नू उइयस। ख़ने धर्मेस अदिन ईरियस की खुस मारस। बीड़ी पुत्तिया और पैरी मंजा, ईद चौथा उल्ला रहचा। तापसिले धर्मेस पेसस, अम्म नू उज्जना प्राणी ती नीदय कलय, और ओड़ा ख़ाख़ा गुट्ठी ख़ेख़ल मइय्याँ मेर्ख़ा नू उड़ियारय। एन्ने की धर्मेस अम्म नू कोहाँ कोहाँ रऊ जनावर गुट्ठी, अम्म नू रऊ हुरमी खल्ल उज्जू प्राणी गुट्ठी और हुरमी खल्ल ओड़ा ख़ाख़ा गुट्ठी सिरजाचस। इदिन ईरियस की धर्मेस खुस मारस। ख़ने धर्मेस अबड़न एन्ने बाचस की आसिस चिच्चस, खंजनुम, पुइदनुम, बढ़रनुम, समुन्दर नू नीदरनुम कलय, और ओड़ा ख़ाख़ा गुट्ठी हूँ ख़ेख़ल नू बढ़रनुम कलय। बीड़ी पुत्तिया और पैरी मंजा, ईद पाँचवा उल्ला रहचा। तापसिले धर्मेस पेसस, ख़ेख़ल नू जात जात ता उज्जना प्राणी गुट्ठी, जात जात ता पोसना जनावर, घसड़ारना जनावर गुट्ठी और जात जात ता जंगली जनावर गुट्ठी सिरजारय कलय। ख़ने अन्ने मंजा। एन्ने की धर्मेस आ हुरमिन कमचस और अदिन ईरियस की खुस मारस। ख़ने धर्मेस बाचस, आलारिन नाम नम्है रूप लेखम कमओत, आर अम्म ता इंजो गुट्ठिन, मेर्ख़ा ता ओड़ा ख़ाख़न, पोसना जनावर गुट्ठिन और ख़ेख़ल नू उज्जू हुरमी जानवर गुट्ठी मइय्याँ राजी नना नेका। औंगे धर्मेस आलारिन तंग्है लेखा कमचस, आल और आली नंजस किम आरिन कमचस। धर्मेस आर गे आसिस चिअनुम एन्ने बाचस, खंजनुम, पुइदनुम, बढ़रनुम, ख़ेख़ल नू नीदरनुम और अदिन तंग्है बस नू नन्नुम कला। समुन्दर ता इंजो गुट्ठिन, मेर्ख़ा ता ओड़ा ख़ाख़ा गुट्ठिन और ख़ेख़ल ता हुरमी उज्जू प्राणी गुट्ठी मइय्याँ राजी नना। तापसिले धर्मेस बाचस, एरा, एन निमा गे ख़ेख़ल ता हुरमी बिया कुन्दना मन्न गुट्ठी और खंजपा नू बिया मन्ना हुरमी खल्ल मन्न गुट्ठी चिच्चका रअदन, आद निमा गे मोख़ा गे मनो। और ख़ेख़ल ता हुरमी जानवर, मेर्ख़ा ता हुरमी ओड़ा ख़ाख़ा और ख़ेख़ल नू उज्जू हुरमी जानवर, हुरमी प्राणी नेख़य नू जिनगी रई, अबड़ा गे मोख़ना खतरी एन हरियर घासी गुट्ठी चिच्चका रअदन। ख़ने अन्ने मंजा। धर्मेस तंग्है कमचका हुरमिन ईरियस और कोहड़े खुस मारस। बीड़ी पुत्तिया और पैरी मंजा, ईद छठवा उल्ला रहचा।